ए जी सुनी ना। हम मुकेश सिंह रोआ सबके स्वागत करता नी रौरे ही यूट्यूब चैनल अंग्रेजी भैया में। और आज हमने क्या आई फटाफट सीखे के कि अंग्रेजी में इशारा करके बात कैसे कही जाला। सबसे पहले क्या सीखी कि जब हमने भोजपुरी में कहल जाला नु ई, जब नजदीक में कोनो चीज के तरफ इशारा कइल जाला तो क्या कहल जाला ई या हई। हई भी कह दिया कभी कभी, कभी कभी ई कहल जाला। ओकरा के इंग्लिश में कहल जाई अंग्रेजी में दिस। और जब कहे कहीं ऊ अच्छा हऊ तो कहल जाला दैट। अच्छा जब बतावे को हुई अभी के टाइम में जो हमने के आंख के सामने गुजरत हटे ओकरा कहल जाई कि ह चाहे हटे, तो ओकरा खातिर अंग्रेजी में लगावल जाला इज। और जब कहल जाई कि कुछ पहले रहे अभी समय बीत गई कहल जाई कि ऊ रहे चाहे रहल तो ओकरा खातिर लागी वॉज। और जब कहे हुई कि आवे वाला समय में जो समय अभी भविष्य में आवे वाला बा कि होई चाहे रही तो ओकरा खातिर लागी विल बी। तो सबसे पहले ई सीखल जरूरी बाटे, ई मालूम हो जाई तबे अगले समझ में आई कि वो सेंटेंस में कैसे ओकरा के जब हमने वाक्य बनावल जाए तो कैसे यूज कर लिए और कैसे बोलल जाए ई मालूम पड़ गई। तो अब आई देखी कि हमने के जब वाक्य बनावल जाई कुछ बोले खातिर तो कैसे ओकरा के यूज कर जाए। तो सबसे पहले का सीखल ई जरूरी बाटे कि हमनी के भाषा में अंग्रेजी में बिल्कुल उल्टा संबंध बा। उल्टा हमनी जैसे बोला जाला नु कि जौन एकरा बाद उ लगावल जाला तो ई अंग्रेजवा बड़ा सुन उल्टा बोलेला था। सबसे पहले वाला सबसे पहले बोल दिया था हमने के हिसाब से, और फिर सबसे लास्ट वाला ओकरा बाद बीच वाला। यहाँ देखिए ओकरे हिसाब से कुछ फॉर्मूला लिखल बा। पहले का नंबर ई फॉर्मूला हो और वही पर बना बना के पूरा सेंटेंस बनी, पूरा वाकवा बोला बना बना के लंबा लंबा बोलल जाई। तो जैसे यहाँ देखी पता चलिए गइल बा दिस के माने ई चाहे हई और दैट के माने ऊ चाहे हो। अच्छा इज के हो चाहे अभी बाटे वाली मतलब रहे। तो ये जब भी लागी और हमनी के भोजपुरी से चाहे हिंदी से कंपेयर करम तो सबसे पहले का सबसे पहले ओकरा बाद सबसे लास्ट वाला। देखिए जैसे एगो एगो हमनी के वाक्य ले लो के ई मुकेश ह तो एकरा खातिर का करे पड़ी दिस इज मतलब ई ह मुकेश एगो बोलल छ। उ कहीं का कहीं छ करे एकरा के हमनी का भोजपुरी से इंग्लिश बनावल जा तो ई ह मुकेश ये तरीका से बोलल छ। तो ओकरे हिसाब से फॉर्मूला खाली दिमाग में रखला काम बा आ ओकरे परसेंट नया नया वाक्य बना के पूरा प्रैक्टिस कर पी गेला काम बाटे। आ एक बार जब दिमाग में बैठ जाए तो ऑटोमेटिक निकली, खाली देख के सिचुएशन समझ में आ जाए तुरंत निकले लगी। अब देखिए सबसे पहले दिस चाहे दैट, यानी जब ई बोले हुई तो दिस आ ऊ बोले हुई तो दैट। ओकरा बाद अगर अभी आंख का सामने वाला कोनो बात तो इज, पीछे समय वाला बीत गई बा बात तो वॉज, कुछ आवे वाला समय में बताओ बाटे कि होई तो विल बी। ओकरा बाद अगर कोनो आदमी के अच्छा जगह के चाहे वस्तु के नाम बताओ के बा तो बता दिए पर्टिकुलर नाम। जैसे कोनो आदमी के और एगो नाम जैसे बाटे जैसे हमारे मुकेश बा रोज कुछ और हुई तो उ नाम अगर लागी तो सीधा नाम लगा दिए। अगर जो कोनो कॉमन नाम लगावे के बा जैसे हमार नाम मुकेश बाटे तो कोनो लड़का है तो लड़का है तो ये कॉमन नाम हो गई। लड़का माने कॉमन नाम, जो कोई बोला जाए लड़का है नहीं आओ तो लड़का क्यों भी आ सकता। तो लड़का जो कॉमन नाम बाटे। अच्छा मुकेश बोला तो हम आए यानी कि हमार जौन पर्सनल नाम हो गई ई लागी तो यहाँ कुछ ना लागी, खाली नाम लगा दिए। और जब कोनो कॉमन नाम बुलाओ के बा तो ओकरा पहले ए अच्छा एन लागी। हम एकरा पर भी एगो क्लियर वीडियो बना दे कि ए कहाँ लागी एन कहाँ लागी। अभी खाली इतना दिमाग में रखे काम बा कि जब डायरेक्ट जैसे कि मुंह से डायरेक्ट हवा जाता तो वहां एन लगा जाला काम बाटे। जैसे कि अमोद अच्छा सॉरी अमोद ना, अमोद तो पर्सनल नाम हो गई। जैसे कि कहे बा ऑरेंज तो ऑरेंज में क्या होता अ डायरेक्ट जाता। और जब कोनो जीवा के कोनो टकराई नु तो ए लगावे के बा। जैसे कि बॉक्स बॉक्स तो देखिए उठवा टकरा के निकलल तो यहाँ इतना बड़ा ध्यान रखला है काम बा। एम से कोनो लगा के फिर ओकर नाम लगा दिए। जैसे एगो यहाँ सेंटेंस के माध्यम से समझी ई मुकेश ह तो दिस इज मुकेश। अगर कहीं कोई ऊ मुकेश ह जैसे दूर खड़ा बाटे और कहीं कोई ऊ मुकेश ह
तो दैट इज मुकेश। आ जब कहे कि ई मुकेश रहे, पहले रहे, अब बदल गई बा, अब नाम बदल गई बा, तो ई मुकेश रहे पिछला टाइम में, तो दिस वाज मुकेश। आ जब कहे कि ऊ मुकेश रहे, ऊ तो दूर देखा होगा, दूरी देखा होगा, तो दैट वाज मुकेश। आ जब कहे कि ई मुकेश होई, अभी मुकेश नहीं है, अभी का नाम कुछ और बाटे, आवे वाला समय में मुकेश हो जाए, तो दिस विल बी मुकेश। आ जब कहे कि मतलब जैसे दूरी देखा होगा बाटे कि ऊ मुकेश होई, दैट विल बी मुकेश। लेकिन अब यही देखी, जब कहे कोई ई एगो लड़का हो, एगो लड़का हो, तो क्या कहे दिस इज अ बॉय। अब देखिए बी बी, तो बी जब निकला तो बॉ, तो उठवा टकराता नु डायरेक्ट तो हवा जात नहीं के, तो यहाँ ए लागल बटे, दिस इज अ बॉय। जब कहे कोई ऊ एगो लड़का हो, तो दैट इज अ बॉय। एक तरीका से अब एपर तुरंत बात रुआ लोगी 50-100 गो खुद से सेंटेंस बनाई, एकदम गर्दा उड़ा दी, ठीक है नु। खूब जितना बोले उतना फायदा हुई, जितना बोले उतने फायदा हुई, समझ नु। ज्यादा ज्यादा बोली, और लिख के भी प्रैक्टिस कर, और लिखे होता तो लिख के प्रैक्टिस करी, और नहीं के लिखे हो तो खूब बोली, खूब पकड़ा जाए एकदम, तब फायदा हुई। अब यहाँ देखिए, अब जैसे अब एपर हमने देखा कि 6 टाइप से टोटल जितना हमने बोलल जाला नु, 6 टाइप के सेंटेंस बोलल जाला। या तो वो नॉर्मल बात हुई, चाहे नहीं वाला बात हुई, जैसे कह ना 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 हम ना करे, या तो फिर कोनो सवाल हुई, तो सवाल 4 टाइप के होला। एगो तो कह दिया कि का हो है, का हो, तो वो टाइप के। एगो में पूरा डिटेल्स सवाल कल जाला, ठीक है नु, तो सब हमने सीख ली। तो दूसरा का जो टाइप के सेंटेंस बनी, तो में नहीं ना लाग जाए, ना। जैसे ई मुकेश ना हो, तो ओकरा खातिर से हई वाला स्ट्रक्चर है, इज वाज जन आउट बा, एकरा बाद में नॉट लगा दिए कि दिस इज नॉट मुकेश। जब एगो लड़का ना हो, दिस इज नॉट ए बॉय, एकरा टाइप से। ए पर भी निगेटिव भी बना ले लोगी, एकरा निगेटिव सेंटेंस कहल जाला, ना वाला भी 50-100 गो सेंटेंस बना के प्रैक्टिस कर दे लोग, सब पी वाला काम बाटे, ठीक है नु। ओकरा हिसाब से जैसे अब शुरू में का वाला सवाल कर नु, सवाल 4 टाइप बोले, वो तो हाँ नहीं में जवाब दे दिया कि का हो, का हाल बा, तो ठीक वैसे ना कह जाला। जैसे कहल जाए कि का हो तू मुकेश हुआ, तो हाँ में काम होगा, का तू मुकेश ना हुआ, तो ना। तो ये टाइप के सेंटेंस होला, तो हई 2 गो टाइप के फॉर्मूला यूज हुई। एमे क्या करेगा बा कि खाली है ये जो 2 नंबर पर बा, 2 नंबर पर एक ऑर्डर देखिए बार बार फोनवा आवता है, फोनवा वीडियो बनावे के टाइम में फोनवा वाला बड़ा परेशानी बा। अब देखिए अभी 2 नंबर वाला 1 नंबर आए, 1 नंबर वाला 2 नंबर हो जाए, बस उतना भर के काम बाटे। खाली इतना दिमाग में राखी, बात बतावे के बा तो हई वाला, अब बात जैसे सवाल करे के बा हाँ ना वाला, तो 2 नंबर 1 नंबर 1 नंबर 2 नंबर 2 नंबर 1 नंबर 1 नंबर 2 नंबर, बाकी सब सेम रही, बाकी सब जगह रही बैठा था काम बा, ठीक है नो। अब देखिए, अब जब भी डिटेल्स सवाल चाहिए, जब कौन के बारे में पूरा डिटेल्स जाने के बाद, तो ओकरा खातिर कुछ WH वर्ड यूज कइल जाला, एकरा WH वर्ड कहल जाला इंग्लिश के भाषा में। जैसे का, जैसे हिंदी में ना कहल जाला क्या, तो ओकरा खातिर तो भोजपुरी में कहल जाला का के होई व्हाट, के तो हु, का है तो व्हाई, कब बचे ना कहल जाला सवाल, तो व्हेन कैसे, तो हाउ, कहाँ तो वेयर। ई कॉमन बाटे, एकरा खातिर एगो पूरा लिस्ट, एगो वीडियो बना देवे पर, बहुत लंबा लिस्ट बाटे, इतना जान जरूरी बा। ई हमनी के माने ज्यादा करके यूज आवेला, ई हमेशा काम आई, ई जिंदा के जरूरत बा। तो ओकरा खातिर का करे के बा, खाली शुरू में WH वर्ड लगा दिए, अब बाद में सवाल वाला जन स्ट्रक्चर बा नु ये फिट कर दिए। तो जब हाँ वाला सवाल करे के बा, तो WH वर्ड शुरू में लगा दी, और हाँ वाला के 3 नंबर पकड़ के ओकरा बाद में लगा दी, ना वाला करे के बा तो हई वाला पकड़ी आ लगा दी। तो 6 टाइप के सेंटेंस हमने के बन गए। आ पर अब खुद से प्रैक्टिस करी आ गाड़ा उड़ा दी, ज्यादा ज्यादा बोली, तबे कुछ मने आई, ताकि केहू के सामने कुछ पूछे तुरंत जवाब आवे के चाहिए, तुरंत एकदम ज्यादा सोचे के ना पड़े। तो पर आई कुछ हमने के जैसे प्रैक्टिस कर लगे, हई है सेंटेंस खेले लगे, हे करे के हे पर प्रैक्टिस कर लगे 6 टाइप के। तो जैसे बाटे ई मुकेश ह, तो दिस इज मुकेश। जब कभी काई मुकेश ह, तो
इज दिस मुकेश, जब कोई ये मुकेश ना हो तो दिस इज नॉट मुकेश, जब कोई का ये मुकेश ना हो तो इज दिस नॉट मुकेश। और ना तो अभी देखिए स्पोकन में हमने बोले में लिखे खातिर इतना लंबा यूज कर जाला, बोले खातिर इज में नॉट मिक्स हो जाए, मिक्स मिला दी तो क्या बन जाए इजिंट, वजंट, वोंट, विल और नॉट मिल जाला तो वोंट बन जाला। तो वोंट ये सब शुरू में लगा दी, नॉटवा के उठा के में मिला दी, मिल जाए तो हेट से बन जाए, अब बाकी सब सेम बैठा दी, ठीक है नु शॉर्ट हो जाए। बोले में जितना शॉर्ट हमके हिंदी में क्या 4 गो 5 गो वर्डवा के भोजपुरी में मिला दिया और जल्दी जल्दी बोल दिया ओकरे हिसाब से करा के बोले के बाटे। तो मुकेश हो का मुकेश ना हो, इजिंट दिस मुकेश, ई के हो हु इज दिस, आई के ना हो हु इज इंट दिस, चाहे हु इज नॉट दिस। तो कहे को कि ई एगो लड़का हो तो दिस इज अ बॉय, ई लड़का ना हो दिस इज नॉट अ बॉय, का लड़का हो इज दिस अ बॉय, का लड़का ना हो इज इंट दिस अ बॉय, ई के हो ई कौन हो माने कौन हो चाहे के हो, हु इज दिस, अच्छा ये का हो व्हाट इज दिस, आई का ना हो व्हाट इज इन दिस। अब देखिए अब तो हमरा आशा बा कि सब समझ में आ गई। अब एक टाइप से लोग बढ़ाई ना 50% जो जितना लास्ट में लगा सब एकदम लास्ट में लगा दिला काम। भोजपुरिया में खाली एकदम ध्यान रखे बस, शुरू वाला शुरू में, लास्ट वाला ओकरा बाद में, अब सबसे लास्ट वाला बीच में, ना बीच वाला सबसे लास्ट में भोजपुरी के हिसाब से। भोजपुरी में जो बीच में होता है सबसे लास्ट में, बीच में जितना भी आता सब लास्ट में बैठा दी। अब बनाई और खूब प्रैक्टिस करी, ज्यादा ज्यादा बोली, ठीक बा। अब आशा करता नहीं कि वीडियो सबके बहुत ही कुछ वैल्यू ऐड करी रोले के लाइफ में, और वो लोग बहुत कुछ सीखे। और कभी अब ई रोना नहीं के रोए के कि हमरा हर चीज ना सुने वाला कौन स्कूटी वाली आये धक्का मार के चल गए और गरिया के चल गए, ना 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 ना। अब पानी हम सिखाए रोला सब चीज सिखाए, सब चीज कोनो गरियावत में अंग्रेजी में वो रोला सिखाए हम कि का गरियावल हो। लेकिन गाड़ी खरी सब गलत बात बा, गाड़ी हमनी के नहीं खाता होके, लेकिन हाँ समझेगा तो जरूर बाटे कि सुसुरा का बोल के जाता। तो ओकरा खातिर हमके बहुत कुछ सीखे के बाद सब एकदम कंटिन्यू सीरीज आई रोल के अब फायदा उठाई आ खूब सीखी लोगी हम बानी सिखावे खातिर। हाँ लेकिन अब ओकरा खातिर चैनल पर ना नया बनी तो सब्सक्राइब कर मत भूलाए, ना तो अगला वीडियो के नोटिफिकेशन पता ना चली। अब वीडियो ना मार्केट में एकदम धुआं उड़ वाला बाटे, तो ओकरा खातिर सब्सक्राइब कर ली, अब बेल आइकन में हिट करके ऑल का ऑप्शन क्लिक कर दी, ताकि जैसे वीडियो डाले रहुआ नोटिफिकेशन तुरंत घंटी वहां पहुंच जाए। आप देखिए ज्यादा ज्यादा शेयर कर लोगी, आप पूरा फायदा उठाइए, गार्दा उड़ा देगा काम बा पूरा जवार में धुआं धुआं, ठीक है ना। तब मिला जाइए फिर नया वीडियो के साथ है, तब तक बहुत बहुत धन्यवाद रहा लोग, ऐसा ही आशीर्वाद प्यार बना रहे लोग।